जय जोहार संगवारी। रायपुर रेलवे स्टेशन से नवा अंतर्राज्यीय बस टर्मिनल के दूरी ह कतना हे अउ कौन-कौन सा रास्ता से आप मन ला जाना हे, ये मैं अपन वीडियो में बताहूँ। राजधानी रायपुर के अंतर्राज्यीय बस टर्मिनल से अब बस के संचालन शुरू हो गए हे। अभी मैं मौजूद हूँ रायपुर के रेलवे स्टेशन। रायपुर रेलवे स्टेशन से नया बस स्टैंड लेके चलहूँ, आप मन ला बताहूँ कि कौन-कौन सा चौक से होते हुए शॉर्टकट तरीका से आप मन वहाँ तक पहुँच सकते हो। आप मन ला लेके चलथों अब नया बस स्टैंड। अभी गाड़ी के किलोमीटर हा 26 हे। देखथन नवा अंतर्राज्यीय बस टर्मिनल के दूरी हा रायपुर रेलवे स्टेशन से कतना दूर म हे। गढ़बो नवा छत्तीसगढ़, ये सुंदर स्लोगन जो हमर रायपुर हा सुग्घर लागत हे। फाफड़ी चौक से हमन थोड़ा से आगे बढ़बो तो आप मन ला ये सुंदर जो विकास हे, ये आप मन ला दिखाई देही। संगवारी हो, ओखर से हमन थोड़ा से आगे निकलबो तो प्रदेश के सबसे बड़े सरकारी अस्पताल डॉक्टर भीमराव अंबेडकर स्मृति चिकित्सालय, जोन ला मेकाहारा घलो कथे, ये आप मन बोर्ड देख सकथो। यहाँ से थोड़ा से आगे निकलबो तो राजधानी रायपुर के ऐतिहासिक शास्त्री चौक आप मन ला मिलही। तो ये आप मन ला लाल बहादुर शास्त्री के मूर्ति यहाँ पर लगे हुए हे और ये लाल बहादुर शास्त्री के कालीबाड़ी चौक अब हमन पहुँच गए हन। ये कालीबाड़ी चौक में मैं यहाँ पर मौजूद हूँ। यहाँ कुछ यात्री मौजूद हे जो अभी नया बस स्टैंड जाना चाहत हे। दाई मौजूद हे। दाई, आप मन कहाँ से आए हो दाई? कोर्ट से। हाँ? कोर्ट से। कोर्ट से। अभी नया बस स्टैंड जाना हे आप मन ला? कहाँ जाबो? हमन ये संतोषी नगर जाके। हाँ, नया बस स्टैंड ही जाहू, है ना? हाँ, नवा बस स्टैंड जाबो। वहाँ से फिर कहाँ जाहू आप मन? हमन, हाँ, भरेंगा भाठा जातेन। बस में बैठ के, है ना? हाँ। हाँ। ये जाके वो, तो ये अभी जैसे संतोषी नगर। वो संतोषी नगर कथे। अभी जैसे ऑटो वाले का बोलत हे आप मन? बता देत मोला नहीं याद। वो भाठा गाँव जा कहाथे। भाठा गाँव जा कहाथे। हाँ। ऐसे कहा। तो ये अब यहाँ से ऐसे हे कि यहाँ से अभी कोई बस नहीं मिलत हे। कालीबाड़ी चौक से आगे निकले के बाद आप मन ला ये पुलिस लाइन चौक मिलही। तो आप मन देख सकते हो संगवारी हो, ये सीधा रास्ता जो हे सिद्धार्थ चौक संतोषी नगर के लिए जाथे। तो हमन ला यहाँ से मुड़ना हे, हमन ला यहाँ से ये मठपारा तरफ के लिए रास्ता से मुड़ना हे। ये अभी आप मन ला मैं दिखाहूँ, बड़े से एक बोर्ड लगे हुए हे जेमा लिखा हे भाठा गाँव जाए के रास्ता। तो ये अपन चौक से अपन मुड़ जाना हे, भुलाए के कोई जरूरत नहीं हे। तो अभी आप मन ला मैं दिखात हूँ, वो जो बोर्ड लगे हुए हे, ये भाठा गाँव और ये मठपारा के लिए एरो बने हुए, बड़े से बोर्डिंग लगे हुए हे। तो भुलाए के कोई जरूरत नहीं हे। यहाँ पर अगर कोई उलझन होही तो आप मन बोर्ड देख सकते हो। संगवारी हो, मोर वीडियो के बनाए के मकसद यही हे कि आप मन ला शॉर्टकट तरीका से नवा अंतर्राज्यीय बस टर्मिनल पहुँचावं। तो यहाँ से हमन जाबो तो ये जलग्रह मार्ग चांदनी चौक, ये बोर्ड लगे हुए हे, यहाँ से सीधा जाना हे। अंतर्राज्यीय बस टर्मिनल जो भाटागांव में स्थित हे, ये शॉर्टकट रास्ता हे। ये जो आप मन ला मैं ला हूँ रेलवे स्टेशन से नया बस स्टैंड, अंतर्राज्यीय बस टर्मिनल, ये यहाँ पर स्थित हे। आप मन देख सकते हो, यहाँ पूरा गुलजार हो चुके हे। आप मन ला अंदर लेके चलथों। रायपुर रेलवे स्टेशन से नया बस स्टैंड अब हमन पहुँच चुके हन। यहाँ से आप मन ला मैं बताहूँ कि कौन-कौन सा चौक चौराहा से होते हुए रायपुर के नवा बस स्टैंड पहुँचे जाथे। ये अंतर्राज्यीय बस टर्मिनल, जहाँ अभी बस चलना शुरू हो चुके हे, यात्री मन के भी खचाखच भीड़ हवे। तो आप मन मोर पीछे देख सकते हो कि ये सुग्घर हमर रायपुर के नवा बस स्टैंड, अंतर्राज्यीय बस टर्मिनल। अंतर्राज्यीय बस टर्मिनल के ये अंदर के नज़ारा जो आप मन देख सकते हो संगवारी हो, ये बस पूरा लाइन से खड़े हुए हे, अनाउंस भी होवत हवे, अउ यात्री मन ह अपन बस म बैठ के अपन गांव के लिए सफर करत हे। आप आ रहे हैं नया बस स्टैंड, तो यहाँ पर कौन से रूट से आ रहे हैं, कौन से रिंग रोड से आ रहे हैं आप? भनपुरी से आते हैं। भनपुरी से आते हैं। पहले आप भनपुरी सीधा फाफड़ी चौक से होते हुए ऐसा आ रहे थे। जी, तो देखिए, जिला प्रशासन ने ये व्यवस्था बदली है ताकि शहर को ट्रैफिक से मुक्ति मिल सके, ट्रैफिक का दबाव कम हो सके, इस वजह से व्यवस्थाओं में थोड़ा बदलाव किया गया है। यही कारण है कि जो शहर की ओर आने वाली जितनी भी बसें हैं, वो अब आउटर में रिंग रोड से होते हुए नया बस स्टैंड पहुंचती है। यहाँ पर शहर का आने के लिए अब ऑटो रिक्शा करके आ रहे हैं सब पैसेंजर। हाँ, हाँ। या तो रिंग रोड निकल रहा है किराया करके, हाँ। अनाप शनाप ऑटो वाला ले रहा है हाँ, हाँ। पैसेंजर से। जैसे अगर कोई बिलासपुर अगर कोई जाना चाहे तो कहाँ पर बैठेगा? जैसे यहाँ अगर नया बस स्टैंड में नहीं आ सकते तो सीधा रिंग रोड निकलेगा। Ring road. हाँ, बनपुरी रिंग रोड। हाँ। शहर से आएगा वो। शहर से आएगा। या तो ऑटो किराया 50 रुपये दे के यहाँ आएगा। अब मोर गाड़ी के किलोमीटर हा 32 हो गे, मतलब 6 किलोमीटर लग जाही यहाँ तक पहुँचे में। संगवारी, मोर वीडियो कइसे लगिस हे, ये आप मन जरूर कमेंट बॉक्स में बताहू। अउ हाँ, मोर चैनल ला अगर आप मन सब्सक्राइब नइ करे होहू, तो जरूर करहू। मैं अइसनेच अउ नवा नवा वीडियो लात रहूँ। अब मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।